जौने मन करता भोसड़ी तोहरे भगवान पेट दिल बने, तू ही बड़का गीतकार के सार भइल बड़ा सार। आ प्रमोद प्रेमी यादव भोसड़ी वाला चिरकुट तारी माँ की चोदो, तू ही बड़का भइल बड़ा ब्यास सार। तारा बात केहू स्टार ना होखो, कुकुर के हाल भइल बा सार। एगो गाना बाजत नहीं कहते सोचते रहो कि दूसरा के थरिया में से खा ली। कोनो छोट कलाकार के जिए दे सकी ना, तोहनी के जिए दे सकी ना, केहू जी कि ना। आ तोहनी के बाद केहू माने स्टार ना बनो। भोसड़ी वाला चिरकुट के औलाद, भोसड़ी वाले माधर चोद। अरे कितना मेहनत से गाना लिखा था रे सर, बात नहीं कितना मेहनत से जीव जान लगा के गाना गावल जाता। आ गौल हूँ का गोले बड़े मिला लिए ना गायकी है अपना से। अरे माँ की चिरकुट चोदो, भोसड़ी वाला बड़का गायक भइल बने साहब। अरे वहीं चो तो घरे बैठल बड़ा दिन भर हारमोनिया बजा लेके ये तक में रहते लोग कि कौन नया लेके कौन बढ़िया गाना गावल। अपना के बड़का बने रही तब छोटन मनीषा भोसड़ी वाला बड़का गीतकार बने माधर चोद। हाँ आज के पहले बर्दाश्त कइला के हद हो गई। कौन गाना हुई जो सोनी गावत हुई आ भोजपुरी के बड़का बड़का लोग कापी ना करत हुई। इतना आज तक हमने हमेशा कहनी जाके प्रमोद प्रेमी भैया आदरणीय है, आदरणीय यही काम खातिर तोरा इज्जत के भोसड़ी वाला। हाँ जितना चर्चा रखले बड़े तोहनी के बर्बाद कर दी सब। भोसड़ी वाला गीतकार बनत रही, मुंह से जुबान खाली करा उतर दो गला सालत नहीं का के औलाद चिरकुट साला। जे भी जुड़ल बा हमार भाई सबसे नहीं हो रहा बा कि अपना भाई के शेयर करी जा, अपना भाई के लाइव पे शेयर कर जा कि वो दोगलन चोरवन के पहुंचे लाइव। माधर चोदन के हमारे साथ ना आज हमारा साथ होता लगातार। जे भी चोरी कर सपोर्ट में हम रहे नहीं। हमने के नया कलाकार बन जा, हमेशा कहने जाके हमने के नया कलाकार आज तक लेके कह दे कि कोनो लड़का के मैटर चोरा के हम कहले हो कि कोनो लड़का के। अरे गीत के इहो बहाना देते कि वायरल हो गई बाटे, वायरल मैटर हो। सोनी वायरल मैटर ना गावेले, सोनी जौन गावे लोग पीछे से कापी लोग करेला कापी। सोनी ब्रांड हवे आ तोरा रोकला से ना रोकाई। तेहू गई बड़े पूरा भोजपुरी समाज सुनी आज हमार नाच के नचनिया गाना के जितना भी भोजपुरिया भगवान बड़े हमार रुआ का पता कि आप लोग के सामने हम कौन तरीका से पेश आ रहा बनी। ओकरा खातिर हम बार बार आप सबसे क्षमा चाहब। लेकिन सबसे नहीं हो रहा बा कि दोगला के प्रमोदवा प्रेमी यदुआ के ये अपना समाज के नाम कलंकित करता चोर सलात नहीं। हमने के जातिवाद और समाज से कोनो अंतर नहीं पड़े। हमने के सब जाति बराबर बा। आज हम चोरी करब, आज हमारा समाज से कोई चोरी करी तो ओकरा के रुआ सब गाड़ी देव जाओ, ओकरा के रुआ सब उल्टा सीधा बोलब जाओ।